रोही माछ देसी रोही माछ तरकारी चूना माछ आंबुल दिया मागुर माछ तरकारी खाऊँ। हैप्पी न्यू ईयर सांग माने जय जगन्नाथ। नुआ वर्ष आमर कौन सब इच्छा है से हिसाब से आम सब आई दी पुओ आ बड़ रोही माछ मोर मन है मागुर माछ खायापी नुआ वर्ष में मागुर माछ आई आ मो झील कहला मोर चूना माछ आसो मु भाजिकी पखाड़ भात खाइबी सब प्रकार देख माछ 3 प्रकार आमर माछ आसी भजा होगी पखाड़ खिया हम तापर माछ तरकारी हम हल्दी लुण पकई गोल नहीं रोही माछ हल्दी लुण पकई गोल नहीं भाजब मागुर माछ ये भजा चलती मो झील कौन कर बस मोबाइल देखुची जान भाज न मत जोर भोक कला माछ फुटेबा तेल पड़ो चिटिका पड़ो तू घोरे भाजे केते जोर फुटुची मझे खाली चमी पड़ू चमी खाली पड़ू सोरिष तेल पकई भाजुची आज नुआ वर्ष पखाड़ खिया हम घोड़े घोड़े की माछ भाजे देख घोड़िया है माछ भजा फुटुची एत जोरे मो आखिरी पड़ा हूँ तू माछ हाथ भोक कले मो जोरे खाई जोर फुटुची 3 पछे दो मोर पखाड़ बढ़ाई माछ भजा मागुर माछ भजा भात खाऊँगी खाइबी जदि से भजा तो फुटुची आखिरे पड़ुची ठोठा कि मागुर माछ भजा माछ लुण है लुण ये मागुर गोटाए घंटा देखनु ये गोटाए घंटा भल लगे घंटा नहीं ना मोर टेस्ट ना मतलब भल लगे खा मत भोक गलानी पखाड़ तो खिया आ झीर मोर बस खाऊँ पखाड़ भात रोनी भल लगे ना मागुर माछ बढ़िया रोनी बापा कहे मत मागुर माछ भल लगे मतलब गोटे घंटा बोली मत भल लगे खाया टेस्ट लाଗୁଛି ନାଇଁ मागुर माछ देह ପାଇଁ ଭଲ ଜାଣିଛୁ ନା ରକ୍ତ ହବ ରକ୍ତିଆ ମାଛଟା ମୁଁ ମାଗୁର ମାଛ କାହାକୁ ଦେବିନି ମୁଁ ଏକା ଖାଇବି ମୁଁ ଏକା ଖାଇ ମୋତେ ଭଲ ଲାଗେ ତମକୁ ଭଲ ଲାଗୁନଥିଲା କିନ୍ତୁ ଖାଇଲି ଭଲ କହୁଛି ଭଲ ଲାଗୁଛି तू तू कह चूना देना सोरष बाटन दे झोल कर टेस्ट बाप बढ़िया लगे सोरष बाटन दे आंबुल टे पकई दवा बढ़िया लगे खाए चाउलिया माछटा ना मन तो सबुजा खाई आउ आनु खाया बहुत टेस्ट लगुच ना आने भल ठीक बहुत टेस्ट ना मत आउ खंड दे मत रोही माछ भल ना रोही माछ कंटा गोटाए कटा सब माछ भाजी सारे मागुर माछ भाजी सारे रोही माछ भाजी सारे आ चूना माछ भाजी सारे चूना रोही माछटा तरकारी करदे गरम मसला पकईकि मागुर माछ छोट बटा आंबुल पकई झोल कर चूना माछ सोरष बाटा नहीं राई कर रोही माछ तरकारी करने पियाज तेल पकई पियाज दारिकी अदा रसुण पेस्ट स्वाद अनुसार लुण हल्दी गुंड लंका गुंड टमाटो पकई कौन कर रोसई
ସୋରିଷ ବାଟଣ ଦେଲେ ଆର ମସଲା ଦେଲୁନି। ବାବୁ ନା ମନା କରୁ ନା ନା ତୁ ମୁଁ ଜାଣିନି ତୁ ଅଦା ରସୁଣ ପେଷ୍ଟ ଦେଇକି ରୋଷେଇ କର ଭଲ ଲାଗୁଛି ସୋରିଷ ବାଟଣ ସେ ଖାଉନି ତୁ ବେଶୀ ମସଲା ପକେଇ କରୁଛୁ ସେଇଥିରେ ସେ ଖାଉନି। କହୁଛ ତୁ ଅଧା ଭାଜିଥିଲି ନା ମୁଁ ସେ ଏଇ ମାଛଟା ପୁରା ଭାଜିକି ଯାଇଥିଲି କଷ୍ଟ ମୁଁ ଭାଜିଛି ଦେଖିଲୁ। ରୋହି ମାଛ ମୁଁ ଭାଜିଲି ଚୁନା ମାଛ ସେଟା କଣ ଫୁଟୁଛି ମାଛ ସୋରିଷ ବାଟଣ ଦେଇଦେବେ ପୁରା ଜୁକୁ ଜୁକା ମାଗୁର ମାଛ ସୋରିଷ ବାଟଣ ଦେଇଦେବେ ସେଟା ଏଇଟା ତାହେଲେ କଣ କରୁଛୁ? ଏଇଟା ରୋହି ମାଛ ମୁଁ ତ ଏଟା ଖାଇବିନି ମୁଁ ସେ ଗରମ ମସଲା ଦେଇଦେବି ମୁଁ ସେ ସୋରିଷ ମସଲା ହେଲା ଖାଇବି। ଦେବି ଆଳୁ ସନ୍ତୁଳି ପାଣି ଦେବି ଯାଉଛି ଗାଧେଇକି ଆସେ ସତ କରିଦେବୁ ଆଉ ମୋ ଶାର୍ଟଟା ଆଉ ବାପା ଶାର୍ଟଟା ନେଇକିରି ସଫା କରିଦେ ଆଉ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ୱାସିଂ ମେସିନ୍ ପକେଇଦେବି ଶୁଖେଇବୁ। ହଁ ଶୁଖେଇବି ହଉ ଆସେ ପାଣି ଦେଇ ଦେଇଛି ଫୁଟିଗଲା ପରେ ମାଛ ପକେଇବା ତା ଘୋଡ଼େଇ ଦେବା ଯାଉଛି ଭାତ ଗାଳିବି ଭାତ ହବଣି ଚୁନା ମାଛ ବାପା ଖାଇବୁ ଏ ମୋ ପୁଅ ଫିଷ୍ଟି କରିଛି ସାଡ଼େ ଖାଇବା ଆଡ଼େ ଅଳ୍ପ ଟିକେ ଖାଇ ଯାଉଛି ଚୁନା ଟିକେ ଖାଇଦେବୁ ଭଲ ଲାଗିବ ମୋ ପୁଅ ସାଡ଼େ ନୂଆ ବର୍ଷ ପାଇଁ ଫିଷ୍ଟି କରିଛି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆଉ ଆସିକିରି ଭୋକ କଲା କହିଲା ପଖାଳ ଖାଇବି ପଖାଳ ମାଛ ଭଜା ଚୁନା ମାଛ ଭଜା ବସିକିରି ଖାଉଛି ଆଉ ଗାଧେଇ ପଡ଼ୁନୁ ବାପା ସିଆଡ଼େ ଖାଇବୁ ଗାଧେଇ ପଡ଼ିବୁ ଖାଇସାରିଲେ ଆଉ କ'ଣ ଦେବି ବଡ଼ ମାଛ କାହିଁ ଏ ମାଗୁର ମାଛ ଖା ମାଗୁର ମାଛ ପେଟି ମାଛ ପକେଇଦେଲି ତରକାରୀ ସେ ପକେଇଲି ବାବା ଏଇ ମାଛ ପକେଇ ଦେଇଛି ଆଉ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପକେଇଲେ ଭଲ ଲାଗିବ ତା ବାସ୍ନା ଅଲଗା ପ୍ରକାର ବଢ଼ିଆ ଟେଷ୍ଟ ଲାଗିବ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ଖୋଲିଦେବା ବାବା ମାଗୁର ମାଛ ସୋରିଷ ବାଟଣ ଦେଇ କରିବି ଖାଇବୁ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଆମ୍ବୁଲ ପକେଇକିରି କଲେ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଏ ଚୁନା ମାଛ ସୋରିଷ ବାଟଣ ଦେଇ କରିବି ଦେଖିବା ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଖାଇବି ମାଗୁର ମାଛ ଦେଖେ ଖାଉନୁ ନେ ଦେଖେ ଖାଇଲେ ମନ ହବ ଖାଇବାକୁ କଣ୍ଟା ଫୁଟିଗଲା କି ଏ ଚାଉଳିଆ ମାଛ ଭଲ ଲାଗିବ ଆଉ ରକ୍ତିଆ ମାଛଟା ଜାଣିଛୁ ନା ନାଇଁ ତତେ ଭଲ ଲାଗୁନି ଭଲ ହେଲାନି ଏ ରୋହି ମାଛ ଦେଖିଛ ଭାତ ଛାଡ଼ିବି ସେଇଟା ଖାଇବା ଆଉ ନା ଅଳ୍ପ ଖାଇବି ଯା 1:30 ହେଲେ ଡେରି ହେବ ଖାଇବି ପେଟ ଗରମ ଧନିଆ ପତ୍ର ପକେଇଦେଲି ତରକାରୀ ହେଇଗଲାଣି ଓହ୍ଲେଇ ଦେବା ସୋରିଷ ତେଲ ଜିରା ସୋରିଷ ଫୁଟେଇଦେଲି ଆଳୁ ପକେଇକି ତାକୁ ଭାଜୁଛି ସୋରିଷ ଜିରା ରସୁଣ ପେଷ୍ଟ ପାଣି ଦେଇଦେଲି ଆଉ ହଳଦୀ ଲୁଣ ଆଉ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପକେଇଦେଲି ଫୁଟିଗଲେ ଭଜା ମାଗୁର ମାଛ ପକେଇବା ଆମ୍ବୁଲ ପକେଇଦେଲି ଆଉ ମାଗୁର ମାଛ ଭଜା ପକେଇଦେଲି ଫୁଟିଗଲେ ବନ୍ଦ କରିଦେବା କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପକେଇ ଦେଇଛି କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପକେଇଲେ ମାଛରେ ଟେଷ୍ଟ ଲାଗେ ଭଲ ଲାଗେ ଫୁଟିଗଲାଣି ଆଉ ଟିକେ ଫୁଟିଯାଉ ବନ୍ଦ କରିଦେବି ସଫା କରିଦେଲୁ ତେଣୁ ଗାଧେଇ ବାଜେ ନୂଆ ବର୍ଷରେ ବସିଛି ଦେଖୁନି କେମିତି ମାଗୁର ମାଛ ଖାଇଲାନି ବା ମୁନା ନାକ ଟେକିଲା ଯେ ମୁଁ ତରକାରୀ କରିଦେଇଛି ଆମେ ଖାଇବା କ'ଣ କହୁଛୁ କ'ଣ କହୁଛୁ ଫୁଲ ସାଡ଼େ ଏପଟେ ଥବ ଏଇଠି ଟଙ୍ଗା ହିଁ ଥବ ଦେଖି ହଁ ତ ଗଦା କରିଛ ଆଣିକିରି ଶାର୍ଟ ପ୍ୟାଣ୍ଟ ଆଜି ନୂଆ ବର୍ଷ କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲୁ ତସଲା ଏଇ କ'ଣ କ'ଣ ଫିଷ୍ଟି କରିଛୁ କହ କ'ଣ କ'ଣ ଫିଷ୍ଟି ମଟନ ଗାଲୁଆଟା ଚୁଲି ପାଖରେ ବାପା ଆଣିଦେଲେ ଦେଶୀ ମାଛ ରୋହି ମାଛ
मागुर माछ आनिथिले चूना माछ आनिथिले आ सब कर देछि चूना माछ रखिछि भजा आ मागुर माछ तरकारी कर देछि आ रोही माछ तरकारी कर देछि सोरस बाटा देकि मागुर माछ करछि आंबल पकेंकि आ रोही माछ तरकारी कर देछि गरम मसला पकेंकि खाइबि ना भोक कले तू तू जाइछलु कुआडे दुकान को चिकेन तरकारी भात सालाड जा खाई आसू पखाड़ तो खाई गलु केते कौन खाइबू पुआ जाइला रोड जाइला रोड रू आसिक रोही माछ देसी रोही माछ तरकारी आउ चूना माछ आंबुल दिया मागुर माछ तरकारी खाऊँ सकाଳେ मो पुआ रुटी खाई जाइला आसला के 2:30 बेले आसिक खाऊँ सी जाए फिस्ट कर खाइला नुहे काली फिस्ट होता समझे खाइले डेग बजे नाचिले कमल घोर घरे शोला गलानी राति पुणी मो पुआ खाइनि उपास शोला कहला मुझे फिस्ट हो खाइबी आ खाइलानी डाकिले ना शुई पड़ू कमल घोर शीत कर शोची हौ तो धीरे घुड़ मत फोन करते पपुना मुझे डाकी था पपुना ते फोन कले तू शोई पड़ू काली बाण फुटेले केक काटले आ3टा जाए डेग बाज गीत बाज हाँ भल लगे तो भल लगे मो पे आनी मु खाई तुम न खाई खाली मुंड था सब आम 15 खंड खंड खाईचु खाली मागुर माछ भजा चुटी काटबी तू सफा करके सुखे सारे कौन आलू भल लगे ना रोही माछ तरकारी झोलटा भल लगे देसी माछ बा भल लगे यहाँ कंटा माछ यहाँ राई भल लगे भजा करदे भल लगे ना तू खा